जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुमुद ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करता हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर फिर से न्यू ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, देखो बहुत दिन बाद दाई हा हमर मन के रूम में आहे भाई। ए दे, सोए हस ना दाई? ए दे, अपन से खुद से चढ़ के आए संगवारी हो, हमर दाई है ना हो? हाँ, हाँ, कहा संगवारी हो। अउ ओती बर भात खिलात हे बाबू बेटा ला। अउ हमन ह अभी जात हन नीचे संगवारी हो। काबर जात हन ते आप मन ला पता चलही, तो आप मन हा मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो हमन हा काबर जात हन नीचे, कोन आहे हमर घर? नया मेहमान आहे ना हो? कब के आए दे? काली के, तो चलो संगवारी हो, मैं हा आप मन ला मिलात हूँ हमर घर के नवा मेहमान से। एती बर बउआ के मैं हाथ जुहा हो गे संगवारी हो, देख तो ये छोटे से। चूहा ना है। तो संगवारी हो, चलो नीचे चलथन, देखथन कोन मेहमान आए हमर घर तेला। अउ मोर बेटा ल देखो एदे। हेलो संगवारी हो, हाय, हाय। हाय। देखो एदे अपन बड़े पापा करा जाके बैठ गे। हाँ बेटू, हाँ। पूरा एदे जुगाड़ है मेहमान बर, नवा मेहमान बर। ये देखो संगवारी हो, टन टन। ये हाय, हाय संगवारी, हाय। ओकर जी पुक पुक करत हवे ना। अउ कति जगह लागे कहत रहो दीदी? मत छूबे, चाप दिही ना, अभी नया नया हरे वहा दे। मिट्टू, मिट्टू, चुलबुल, चुलबुल पांडे। देखो संगवारी हो, यही हरे हमर घर के न्यू मेहमान जो रात कन के आए हमर घर। तो संगवारी हो, हमन एला खरीद के नहीं लाए हवन, ये ह अपन से उड़ के आए हमर घर। हाय, रात में आइसे संगवारी हो ना दीदी? कति जगह रहिस हवे वो? हमर घर के थोड़ा जस्ट आहे पेड़ मा ना, वो का के पेड़ मा, सीताफल के पेड़ मा। त चाप दे कुकुर मन, अइसे कहत रहे हो। त ओला कुछु खाए वाए कोशिश करत रहिस। एला देख ले। तो यही हरे संगवारी हो, जो उड़ के आए रहिस हवे, मतलब आए हमर घर, हमन एला खरीदे नहीं हन, ठीक है। तो बेचारा ना शायद कुत्ता उत्ता मन या फिर चिरई चुलबुल कोई भी हो सकथे, चिलबिल मन हा, जो एला वो दे चाबत हवे, अभी नया है ना। अब पूछ भी मस्त बढ़िया लंबा है, देखो। अब कलिच्चे आए करके ना संगवारी हो, अभी एकर बर हमन का बोलथे पिंजड़ा विंजड़ा नहीं खरीदे हवन, तो अभी एला क्रेट में रखे हन संगवारी हो, जेकर से देखो छेद भी हवे एदे, जेकर से हवा आथे जाथे। ते काबर खवात हस, तो अपन से खा लिही ना दादा। क्यूट। चुलबुल नाम रखबो एकर, चुलबुल। चुलबुल नहीं। ता। देखो संगवारी हो, एमा हमन आमा पकोए हन, यहाँ दे, यहाँ दे, अब्बड़ कला खाट रहे। ये हम एक ठा निकाले हन, तोप देथन पाकी। नोनी आ हे दे, खा रही है आमा, चुहक रही है। सुत गे ओकर गोल्लर हा। गोल मिल गया एक ठो। ये देख, सबसे ज्यादा पक्का मोर हे बबरी। लेन दीदी, तो हमरो मन के धोना। का एको ठो नहीं धोआ हे बे। तो तोर धोआ हे, हमर मन के नहीं धोआ हे। लस्सी मोरो में निकल गया ना दीदी। संगवारी हो, सब झन ऊपर आ हन, बाबू धर के आ दीदी। हाँ, मामा चुका था। मस्त मीठा है। हालांकि कच्चा दिखत, लेकिन अंदर ला देखो, लाल हे, पक गे हे। देखो एकर। हाँ, तो मीठा नहीं है। छिलका चुचार चुचार। पापा तोड़ के लाथे संगवारी हो। एहे लाथे का बगीचा ले, आम के बगीचा ले। फिर ओमा झेंझरी में करके हमन ना पकोथन संगवारी हो अब्बड़ दिन। ओमा कागज वागज ला डाल के ना वो दू बार हे, दूसरइया बार वाला हे। एक बार के खा के पूरा सिरवा रहे। ये ले धर तोड़ ला। जा देख तो दादू बने सोचाहूँ। लो जी, मोला बिना बताए का ऑर्डर करे हे, तो मीशो वाले भैया, मतलब कि मीशो से मंगाया, कहाँ से मंगाया मैं नहीं जानों, लेकिन आ गे पार्सल वाले। तो चलो चलथन नीचे संगवारी हो, देखथन का हे तेला। तो चलो बाहर में ही संगवारी हो। वो दे खड़े हे सामने में। मीशो से हरे ना भैया? अच्छा। तो एला मंगाए मोर पल्लू जी हा। का मंगाए, चलो देखथन। काबर के आथे तो मोला सबसे ज़्यादा खुशी रहथे पहले खोल के देखे मा। तो चलो संगवारी हो, एला खोल के देखथन, एमा का हे। वैसे बजत हे कुछ छुन छुन, छुन छुन नहीं, कुछ तो बजत हे। तुम समझ नहीं आत रहिस, काबर कि ओती लाइट ज़्यादा होत रहिस ना, तेकर नाम से। तो देखो, ये कुछ ऐसे टाइप का से का डिज़ाइन हे। कैसे लगत हे बताहू? ओला इसने वाला गोल्ड ज्वेलरी, मतलब गोल्ड में इसने सोना पहिने के बहुत ज़्यादा शौक हे, त बेचारा अभी ले नहीं सकत था, इसने पहिन के मन ला मढ़ात अपन। बहुत अच्छा हे। आप मन ला कैसे लगिस तेला बताहू। मस्त मंगवाए बल्लू जी अपन बर, मैं पहिन के देख लेथों। और मैं ये सोच रही हूँ दूसरा मंगा होही, मोर बर कुछ गिफ्ट के, एकदम खुश हो गे हूँ। मोर बर नो हे, अपने बर मंगवाए। ये देखो संगवारी, एकदम मस्त लगत ना गला में। अब आज ले नहीं पहिने रहा होगा तो देख के खुश हो जाही। और अच्छा कितना मोर गला में मस्त, बढ़िया सुंदर कर ले। तो ठीक है संगवारी, मस्त लगिस मोला तो। आप मन ला कैसे लगत हे चैन तेला बताहू। संगवारी हो, बल्लू जी आ गे। ये दे, काम ले। अउ बल्लू तो रहे आगे पार्सल तो नहीं पता का। है ना? मोरे कन तो फोन आइस हे। तो संगवारी हो, मोला नहीं बताए ना कैसे आना है। हाँ, देख ना, वहाँ रखाए कैसने तो बड़ा गोल्ड ज्वेलरी मंगा है, बड़ बड़ चैन मंगा है संगवारी हो। मैं कहाँ से देना नहीं मंगा सके मोर बर। मंगा ले संगवारी हो, का का पटपट है का, मतलब ओकर कलर निकल जी लागथे का, नहीं लागे बने तो। तो डिजाइन बढ़िया हवे, लेकिन कलर है ना गारंटी वाला नो है कलर, निकलही एक दो बार पानी पड़ही कहानी। नहीं दिख रहा है। नहीं दिखा बने? ठीक है। ठीक है। अच्छा दिखा तो जी, एक नंबर। सुंदर कर ले। बट सब माथे संगवारी हो नहीं आए कैमरा में। मोला तो अच्छा दिखा तेरा, इसने झूठ बोले, हाँ, एला भी अच्छा लगा थे। मोर सामने मोला की चिल्लाई के ना, इसने कहा थे। तो संगवारी हो, मैं हा अपन ये वाला ब्लॉग ला एकदम इतनी सी छोटे से रखत हूँ ना जी। आप मन ला अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ कमेंट कर दू ना जी। मोर बल्लू के नाम से करना है, का ठो कमेंट है, बोला है, बोला नहीं, चुपचाप रखे। आप मन देखत हो वीडियो में तक कैसे नहीं बोलस भैया, इसे कमेंट करहा संगवारी, मतलब कुछ भी बोलहा तब एकर करा बोलवाबो हमन। तो मिलथन हम नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।